अरे वो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन निकल गए हन अभी डोंगरिया साल्हेवारा जाए बर, और हमन अभी हन बैताल रानी के घाटी में, और हमर सफर भी एकदम लगातार चालू हे संगवारी हो। आज हमर कार्यक्रम होने वाला रहिस हे बासिनधौर में, दुर्ग के पास में, लेकिन ओह कुछ कारणवश कैंसिल हो गए और अचानक से लग गए हमर कार्यक्रम ह डोंगरिया साल्हेवारा में। और हमन ह जात हन कवर्धा जिला साल्हेवारा। अउ सुते रहे हो संगवारी हो, अचानक से नींद ह खुलिस अभी न भैया। सबके सब सुते रहे। का करबे? कौन गाँव हरे जी? डोंगरिया साल्हेवारा, साल्हेवारा साल टेकरी के पास में। और अभी घाट में हन। हाँ, ये भाई मन ना उतरते भार बता दे, भैया मैं तोर यूट्यूब ला देखत रहथों, वीडियो ला देखत रहथों, ऐसे करके। ये मन मैं हरों करेला भवानी के, हमन तीनों दोस्त हैं। ये मन पूरा भाई परम के मित्र है। नाचा दो बार हमर करेला भवानी में आ चुके हैं। वीडियो देखथो ना भैया। लोक रंजनी की लाइक सब्सक्राइब करत रहू। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। नहीं पता ऊपर वाले कहाँ से कहाँ हमर मित्रता मन ला जोड़ देथे। अउ ऐसन मित्र मन तक मिल के देखो, अभी घाट में जात हन। जात हन, हमन और घाट से पहली ये मन उतरत हे और नसीब से यहाँ पे हमर मन की मुलाकात हो गई। भाई मन ह कथे, "अरे यार, लोक रंजनी वाले हो का?" है ना? अउ कोमल ला पहचान डलिस, मोला पहचान डलिस, बस ला पहचान डलिस, अउ यहाँ के पूरा कलाकार ला पहचान डलिस। भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद। कम से कम लोक रंजनी के प्रिय हे, प्यार तो करथे, दुलार करथे। जो भैया। अच्छा। जो भैया सब लाइक सब्सक्राइब करते रहू। और हमारे लास्ट शोर हरे खैरागढ़ डिस्ट्रिक्ट से, ग्राम करेला। और हमारे गांव में एक बार आगे ना, नाचा प्रोग्राम में दो बार आगे। तीन बार। दो बार आगे है, तो भैया ला कांति बसु ला दो बार करेला जो लास्ट जात हे साल्हेवारा डिस्ट्रिक्ट में, तो लाइक सब्सक्राइब जरूर करो भैया हमन ला। नींद में रहे। बिल्कुल, बिल्कुल भैया। अब घाट आगे करके मोला बस चलाए बर लगही अब। चलात रिस मोर सारा ह। अब वो उतर गे, वो जात हे एती ओती, है ना? अब मोला चलाना है, मुंह कान ला धो संगवारी हो। अब हाँ, महूँ सो रहे हों, मोर आँखी कान। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ दिखाऊँ, संगवारी मन से मिलन। संगवारी जय जोहार। अभी ये वहाँ से, नहीं, का बोलते हैं? वहाँ पे। अच्छा। ले ना भैया। अच्छा, चल, हाँ, चल, सेल्फी ले ले। तो ये हरे बैताल रानी जी के, ये हरे माता प्रसाद। भैया भी बैताल रानी के बारे में थोड़ा बहुत जानथे काथे, बताओ भैया, एकर मृत्यु कैसे टाइप के हो रहिस हे? माता रानी की शादी हो गई रहिस हे। हाँ, हाँ। शादी हो रहिस, मगर अपूर्ण शादी रहिस हे ओहा। अच्छा। काबर कि जी मैं सुने हों, ओला मैं बतात हों। हाँ, हाँ। माता रानी जब शादी करके आई, तो पति और पत्नी की जो संबंध होना चाहिए, वो संबंध नहीं रहिस हे। हाँ, हाँ। माता रानी किहिस कि नहीं, मैं हा मोर स्थान में जाहूँ, तो ओकर पति देव ह बोलिस कि नहीं, ये हा मत जा करके। तो मत जा करके जब बोलिस, तो माता रानी ये रास्ता से गुजरत रहिस हे, जबकि ये घाट नहीं रहिस हे, सिर्फ पहाड़ी बस रहिस हे। अच्छा, अच्छा, हाँ। कुछ नहीं रहिस हे, रास्ता वास्ता। मतलब बहुत प्राचीनतम बात हरे हे। बहुत, बहुत। जेला मैं हा सुने रहे हों गंडई में। तो कोई रास्ता नहीं रहिस हे। रास्ता में जब आइस माता रानी ह, अउ मोला मोर स्थान में जाए बर मना करे हे करके, ये जगह में आके माता रानी ह, "हे दाई, मैं ह तोर लिए जियत हूँ और तोर लिए मरहूँ," ऐसे करके अपन, हाँ, अपन शरण में ले ले करके वो ह यहीं पे अपन प्राण ला त्यागे रहिस हे। अच्छा। अतिक तक ला सुने रहे हों। अच्छा, मतलब स्वैच्छिक प्राण त्यागे रहिस हे। स्वैच्छिक। कहाँ हो यार, तो हमन के नाचे यार, पार्टी है। स्वैच्छिक में प्राण त्यागे रहिस हे। हेलो, कहाँ हो? डोंगरिया। चलो, बोलिए बैताल रानी माता की जय। तो इस प्रकार से हमारे बैताल रानी के, तो संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे डोंगरिया में। और सबसे पहले तो ये तरियच में आथन हमन ह, आगमन होए के बाद में सब सुते सुते आथन ना, त मुंह कान धोए बर। राकेश भैया ब्रश मुखारी निकालत हे दे। हमर बस उधावे, पूरा गांव के लइका मन झूम गए, नाचा वाले आए रे, नाचा वाले आए रे कहिके देखे बर भारी खुश हो गए से। आते भार चलो भैया चाय पियो कहिके रेडी कर दे रहिस हमन ला। अब बहुत जोरदार यहाँ के माहौल लगा संगवारी हो। जो शुरुआते में आते भार जो गद बोलथे ना, उसने टाइप के गद बोलत हे यहाँ आए के बाद में। तो ये हमर बस और यहाँ से शुरू होथे संगवारी हो हमर आज के विश्राम गृह। और यहाँ दे हाँ, तो ये भैया कहाथे कि आप हमार वीडियो देखते रहते ना, हमू ल देखाव कहिके। हमेशा। अरे वाह। हाँ। दईहान बांदा बाजार के हम लोक रंजनी कार्यक्रम हमेशा देखते हैं। हाँ, हाँ, हाँ। हमारे फेवरेट जो गाना है। हाँ, हाँ। तोला देखे बर नैना तरस जाथे। जाथे। वाह। तो वहीं से आपने जो चमके हो। हाँ, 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 हाँ। आपका, बिल्कुल, फेवरेट है? बिल्कुल, हाँ। वो अपना यूट्यूब से लेकर जो भैया अपने छट्ठी बधाई जो कार्यक्रम चलता है ना, हाँ, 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 हाँ। उसमें भी डीजे में चलता है। अच्छा, अच्छा। तोला देखे बर नैना। तो यहाँ से हमर मन के विश्राम हे संगवारी हो। हाँ भैया। पंचायत सचिव। हाँ? पंचायत सचिव। हाँ, हाँ। लेकिन यहीं से हो। हाँ, हाँ। हाँ, मतलब यहीं लोकल में है ना? हाँ, ये ग्राम मेरा। लोक रंजनी में परेतिन आहे। अउ ये बता दो ना, ये घटोत्कच महाराज मोर टेड़वा टेड़वा खदास कर डरे। अउ सोनू, यहाँ तोर बहुत सारा फैन मिले हे, देखे बर नैना तरस जथे वाले। चल पुरुषोत्तम, ते टेर अब, बड़ जानो के टेर डरे में हे। भोज, ए भोज, चल हम दिखाथन यहाँ के ऑफिस ला। तो हमर आगमन हो गए डोंगरिया के पंचायत भवन में संगवारी हो, और यहाँ स्पेशल चाय वगैरह बनत हे, और यहाँ सब संगवारी मन हे, देखत हे बैठ के दे। और हमर विश्राम गृह ये हरे संगवारी हो जी, हमर आने आने संगवारी मन सब बैठे हुए हैं। और यहाँ पे वायु पुराण अनार के पढ़ाथे क्रांति भैया सब लइका मन ला। ये सब ये जवान जवान स्टूडेंट हे क्रांति भैया के। अब ये है ना, ये है रे कक्षा नायक, कैप्टन। हाँ पप्पू, पप्पू मित्र, हमर गैंग के निर्माण तो कर। ए दारी गैंग के निर्माण नहीं होते। कैसे? बाद में होही बात। हाँ, बाद में होही, एकदम घुल मिल जाबो त। तो हमन अभी दे संगवारी भूख लगत हे, त हमन हा भैया के गुपचुप दुकान में खात हन। गुपचुप खाएन एक परत के, अउ एक परत के दे। अभी ये घटोत्कच के जन ज्यादा भूख लगत के, दो दो ठन नपाड़ रहे दे। अब मैं गुपचुप खात हूँ, मैं नहीं दिखत हूँ अभी। तो इस प्रकार से देखो, एकर आमा पान के बेलचा हे दे। चम्मच। चम्मच। वो में ढोंकथे हा। ऐसे हमर रुद्र महादेव हा। कैसे करबे भैया? के बजे के निकले हैं जी? हमन निकले लगभग 11 बजे के। अब ले देख लो भाई, अब आप मन 11 बजे। वो भी पोहा खा के। हम तो खाइन नहीं, पोहा घलोक नहीं खान, तो ये पोहा है, ये नाश्ता है मोर। अच्छा। हाँ। चलो जी। तो गुपचुप एकदम जबरदस्त, क्रंची नहीं, चुर्रुस चुर्रुस। हाँ। बहुत ही शानदार सीन हे संगवारी हो, मैं अभी देखत रहेंव, कति जान कैमरा निकालों करके मन हो गिस हे, लेकिन गाड़ी में रहेन। ए भैया हा, क्रांति भैया के मितान आय। मोर मितान, मोर नवा मितान, अउ मैं हृदय से धन्यवाद करहूँ कि अतिक दूर में मोर मितान बंधे हूँ। अब्बड़ दिन के, मतलब, रहेन तब के फोन लगा रहिस हे। हाँ, समझौता होत रहिस हे, लेकिन मितान तहू बोल। हाँ, बोलो, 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 बोलो। बस हम एरिया है मितान। हाँ। अपन नाम, गाँव का नाम बता दो। मोर नाम गोवर्धन विश्वकर्मा है। हाँ। मैं जमुनिया रहता हूँ। जमुनिया। हाँ। जमुनिया के डाल साहेब तोड़ दे। पड़थे, बालाघाटी जिला है। हाँ, हाँ। ओकर बाद में कभी जीवन में हाँ। मैं एक मितान बंधे रहे हूँ जो सिलमती में। हाँ यार। मोर मितान हा, वो बहुत यही समय में हरे, यही समय हाँ, में। यही समय हरे। यही समय हरे। जेन हा आज दसरा हरे का? मोला छोड़ के चले गए वो, है ना? मैं अधूरा हो गया हूँ। हाँ। त ओकर बदला में आज मोर मितान फिर सेम, यानी कि ऊपर वाले ऐसे टाइप के भेजिस कि सेम शकल, हाँ, हाँ। सेम सुंदर, है ना? कल नहीं लग गया मोर जोशी लमती वाले के याद आगे। नहीं, अब ऊपर वाले सेम, काबर कि मैं ऐसन मितानी नहीं बधाऊँ। ऊपर वाले ऐसन टाइप के समझौता हमर मन से करिस कि मोर मितान जे गे हे ना, ते मोर मितान फेर आगे, ऐसे लगिस मोला। हाँ। काबर कि एकर जैसे शकल ल देखे हूँ, तो मोर मितान टाइप के सेम, एक कनिक मोटा कम हे, हाइट ज्यादा हो गए हे। कोई दिक्कत नहीं है, मगर मितान मितान होथे। हाँ। हाँ संगवारी हो, अतिक दूर में रह के मोर मितानी बधना, मोर मितानी के साथ साथ में समझौता परिवार के साथ में बहुत प्यारा लगत हे मोला। आज कम से कम अतिक दूर में मोर मितान, मोर परिवार तो बनत हे। अब आपो मन ला धन्यवाद, जोन देखत हो तो मोर मितान ला तक एक बार आशीर्वाद दो। अच्छा जिए खाए, सुखमय रहे, महूँ सुखमय रहूँ अउ आपो मन सुखमय रहो। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय सर्वे भवन्तु सुखिनः। तो चलो संगवारी हो। तो दोस्तों, साउंड सर्विस स्पेशल पाने के लिए कॉल करें हमारे विजय भैया जी के पास में। नंबर बता दो तोर। 9752507287, विजय रेडियो मुढ़ीपार। और पेड बुकिंग करवाने के लिए संपर्क करें 8815134958। और जबरदस्त लाइट फिटिंग के लिए संपर्क करें 7879256196। और हमर लोक रंजनी कार्यक्रम ला लाइव देखे बर समय बता दो जी। 11 बजे। समय 11 बजे। और चैनल के नाम बता। खिलेंद्र बीटीएस। मी हरों कना जी। मी हरों। हाँ। इही हरे, इही हरे। का काम करत हते हैं? और जस गीत गाए बर संपर्क करें। और बेंजो बजाए बर घलो। अच्छा, बेंजो घलोक बजाथे, हारमोनियम वारमोनियम धुक देथे। हाँ, 7477018608। और ढोलकहा घलोक कमी रही ना तो पूछ लो वाला। सब, सब ऑलराउंडर। ऑलराउंडर। बांसुरी छोड़। अच्छा। हाँ, बाकी सब है। अरे driver. I am खाऊ। मैं का कहूँ, मोला खुद मालूम नहीं है। यीशु देखही ना तोर वीडियो, कहा करे दी। ते माँ कसम डालबे मत एला। तो यहाँ तैयारी चलत हे, खिलेश लगात हे लाइटिंग, ओकर सहयोग देत हे हमर विष्णु भाई, और अभी हमर गायक जी भी ओकर सहयोग देवत रहिस हे। थक गए अभी। अबे खुद ये साउंड वाले भैया मन लोग अभी अपन काम में भिड़े हुए हैं, बेचारा मन हा भारी मेहनत करत हे गा। अब एक कोती हमर दीपक भाई, शेखू भाई मन के भारी मेहनत का देख, बेचारा मन ऊपर में चक चक के टांगत हे। अब ये हमर विक्की भाई घलोक दबा के पोस्टर ला टांगत हे। ये बुता चलत हे अभी इकर मन के। अब ये अविनाश है ना, देखत बस हे। आज कल डर होता है, हम लोग कोई काम ही नहीं बता। चल मोर गोड़ हाथ दबावे। एकर का प्रॉब्लम आगे का? हाँ? ढीला हो गया पार्ट। कोई धक्का मुक्की नहीं मार दे। अब यहाँ पे देखो पप्पू भाई के संगवारी मन आए मिले बर दे। लक्की पटेल। लक्की, ये करके। हाँ। तो ये गांव में लइका मन में, वो आदमी मन में भारी उत्साह दिखत संगवारी हो हमला। सब अपन अपन जटना जठा में भिड़े हुए हैं। लइका मन से मिलथन, काजल सन गोठियाथन। ए गुड़िया, का नाम बेटा तोर? काजल। काजल, इंचे के हरो? डोंगरिया के? अउ यहाँ कारपेट नहीं बिछाए, तुमन खुद घर से लाथो कारपेट? अउ मैं सब तुमन सब परिवार देखो, है ना? बहुत बढ़िया है भाई। सब अपन अपन एदे फट्टी बिछाए में लगे हुए हैं। हमार तरफ का है, सब कारपेट बिछा रहे थे समिति वाले मन ह। ए तरफ सब अपन अपन घर से मस्त लाथे अउ जगह ला बुकिंग कर देथे ना नोनी। अब एक सीट में कोई नहीं बैठे, है नी? बहुत बढ़िया। ये अविनाश भाई अभी तैयार हो गए ए मोर करौंदा बर, अउ मोर गला हो गए पूरा खराब संगवारी हो। ए मोर करौंदा तैयारी चलत हे दे। अउ विजय भैया ना आज दिन भर सुतत हे संगवारी हो। कहाँ सुते हो यार, अभी हमन 2 बजे आए हन, 4 बजे खाना खाए हन, 1 घंटा सुते हन। हाँ। ओकर बाद फिर माइक लगा हन। त कहाँ सोहन? अब विजय भैया ना सुते हालत में पकड़ा गे। अरे, बेइज्जती नहीं करने का। अबे कोई कमलेश अपन माला मुंदरी माला खोजत हे, कहाँ गायब हो गए कहिके। ये भौरा चाप देही ना। चुप, खैरी कोठी के। दिमाग ला चाटत हस मोर। तोरे कहाँ के? चिकन, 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 चिकन। चिकन ला बैठे ही। चिकन ला खाथे ना दाई। टंगरी, टंगरी खाए करत हस। खा घला देबो नवरात्रि में, दुर्गा मैया जैसे खा देबो। कपड़ा तोप देबो। दान खा देबो। दिमाग ला चाटत हस मोर। ए देख, 5 बजे का हे? लेगे नहीं समिति वाले मन खवाए बर। चिकन के चिकन, ओकर पुतला नहीं मिले। ऐसे काय करे हो ना? खाता हो, ऐसे का फेंको। आजकल लेडीज वाले मन सब चीज के तो मितान जी हमर देखत हे दबा के आज के कार्यक्रम ला। मोर तो गला के काम हो गे। अब एक ये भाई ह बिहाव के तैयारी करत हे। एकर बाद, हाँ, मड़वा। क्रांति भैया गोड़ हाथ कहाँ फूल गे? मेचका खाए। ये मोच खा गे। बढ़िया लगते रजनी। रजनी, ए बेटी, कहाँ घूमत हस वो? आना। रजनी। आना। काय बाबू, का हो गे? कहाँ गे रहे बेटी? तो हमर कोमल भैया तैयार होकर निकल गए और पूछथन अभी कामे जात। कोमल भैया, अभी का चीज में जाने वाला हो? अभी का चीज में जाने वाला हो? हाँ? मोर रूपरेखा देख के सब लेवो जम के बरस ऐसे का? बादर, आही सजन हमोर। अभी पारी आ गे भैया तोर। ले जाही साजन हमोर। अब कैसे नहीं? अब आप मन एक छोटे से चुटकुला दिखाबो। एक नंबर लगी। बात आप सबके बीच करने का प्रयास कर रहा हूँ, छोटे से चुटकुला। हमर घर के डोकरी, एक तो एकदम दिमाग खराब, एक तो अभी अबक तबक आने वाला है। 5-6 दिन हो गए एकदम तकलीफ में हवे दादा। पता नहीं ये डोकरी कते डहर हावत हे। इतना हलाकान करके रखे, इतना हलाकान। अरे, हमर कार्यक्रम हो गे संपन्न, अउ आज के कार्यक्रम तो एकदम अलौकिक रहिसे, वास्तव में कहा जाए तो जबरदस्त। राकेश भैया बताओ, आप ला कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत आनंद है। वास्तव में आज मैं यहाँ बहुत दिन के बाद में तारीफ करत हूँ, मतलब क्या जबरदस्त लगिस के पुरुषोत्तम, आज ते जबरदस्त गायस यार, दिल खुश कर देस। अब आप ला अच्छा लगिस त हमू ला अच्छा लगिस भाई। तोर मंच में इनाम दे हो, याद है, सुरता है नहीं? हाथ में लेके। 1 रुपये वाला सिस्टम। 1 रुपये वाला पति लो पढ़े नहीं अभी। अरे तो मोरो भैया के सुन लो, महू बोलत हूँ। हाँ, बोल भैया, बोल जी। हमर गांव डोंगरिया में लोक रंजनी है। हाँ, हाँ। अच्छा प्रोग्राम करके जात है। हाँ, हाँ। बढ़िया। चलो, बढ़िया है भैया। धीरेन, तहूँ बड़ जोरदार गायस, सुर भैया भुला गे वाले ला, वो बहुत बढ़िया गायस, मतलब मैं बहुत ठन रिकॉर्ड करे हूँ। मैं तो कर ले, वो खतरा गाथे तो। फिर मैं जितना भी रिकॉर्ड करूँ, पूरा सबसे ज्यादा गाथे ये धीरेन हा। हाँ। एक आध ठन गाना वो मला देबे यार, लइका मन ला। खतरा लगथे वो गाना है, वो भगवान के समाना, मया ते कर ले, वो मन के मिलो। तो चलो संगवारी मन, मिलथन हमर डांस वाले संगवारी मन से, आज के प्रोग्राम से कितना खुश है मन। दीपक, कितना खुश है आज? बहुत। हाँ? बस नानचुन। बहुत। नहीं, बहुत मजा आया। नहीं तो वो खुशी तो दिल से निकलथे ना। विक्की? आज तो मैं विष्णु के लाइट चलाइस, बहुत खुश हूँ भैया। कसम, विष्णु के लाइट। विष्णु चलाए का लाइट ला? विष्णु लाइट चलाए। आओ भाई लोग, ठसा परा आज? एकदम परा। आज तेरे खात दव चाक दबाक बजा। आज तो मैं कनक के तारीफ करूँ मैं यहाँ। ओकर ढोलक ला मैं खुश में हूँ, कहा दमचे दिनक तनक तक तक कनक ऐसे टपक दिस नहीं। मैं लौट गया, मैं नाचत नाचत, लेकिन मोर को तो नहीं देखिस हो। मैं ठस्सा पर गया, मतलब दिल खुश होइस यार आज। एक नया नाम दे दिस ना, कनक आवाज सब, सब जन के चेहरा में स्माइल है वास्तव में, काबर कि आज बहुत अच्छा लगिस। आवाज, हाँ, जबरदस्त, तोरो हर चीज बहुत जबरदस्त रहिस हे। धन्यवाद, धन्यवाद, सब इसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। आज सबो कलाकार खुश है, आज वास्तव में कार्यक्रम में ठस्सा परिस हे। बहुत दो प्लेट नाश्ता करवाई आज। बहुत अच्छा लगिस आज के कार्यक्रम। आज सब ला नाश्ता कोमल चाचा के ओर से, पैसा अपन अपन खुद दे दो। हाँ, ठीक है। पैसा सब अपन अपन दे दू। अब मैं जाता हूँ हमर गुरुदेव को दी। तो गुरुदेव, आज के बताओ परिणाम, मतलब आज के रिजल्ट का है? आज के टॉप। टॉप है ना? टॉप है, बहुत बढ़िया। हाँ। गरम है, गरम, गरम गाना। प्रोग्राम था। अरे गरम गाना, गरम गाना गाना, वो चले। हाँ, गरम गाना। मैं तो आते बार बता रहा हूँ, ये कार्यक्रम जमही की के। बहुत बढ़िया, एक नंबर मजा आया। ठसा पर गया, हाँ, चलो, चलो। बंजारी जी कहाँ है, बुलाओ। वो नहीं है। बहुत सुंदर यहाँ के वातावरण है संगवारी हो, सब खुश है। और हमर संगवारी मन करा जलेबी खाते हैं। जलेबी बनत तेकर आए बर तो आ गे, लेकिन काखरो कर पैसा नहीं है। खड़े हो देखा थे। खड़े हो देखा बस। सेठ ले लेके। एक पाव लेबो, एक पाव लेबो, हम खाबो ताक तीनों। चलो, चलो। दे भैया, एक पाव दे भैया। संगवारी हो, इस प्रकार से हमारे कार्यक्रम में भी संपन्न हो चुके हैं। अब हमन रवाना होने वाला हन। हमारे सब कलाकार मन बैठ गए गाड़ी में। अभी हमन ह निकलत हन संगवारी हो, कहाँ जाए बर? नेउर गांव कवर्धा। अभी हमन कवर्धा जिला जात हन, नेउर गांव। तो नेउर गांव के संगवारी हो, आप सब तैयार रहो, हमन आत हन आपके गांव में। के बजे तक से चल देबो यार? तब तक से वीडियो अपलोड होए रही, नहीं पता, यहाँ नेटवर्क के बहुत प्रॉब्लम है। अभी के बजे थे हो? अभी 7:30 बजे थे, 7 बज के 16 मिनट, है नी? 7 बज के 16 मिनट अपलोड हो जाते थे तो ठीक है संगवारी हो, देख डरू, और नहीं तो फिर आप इंतजार तो करते छो आप मन। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।